नवाब शरीफ साहब का इलाका यही है, एन 125 ये है। मैं उतर जाऊं? I love you. मिलते हैं छोटे ब्रेक के बाद। अपना ख्याल रखना। I love you. बाबा, लाहौर में आया हूँ, नवाब शरीफ के इलाके में हूँ। अभी थोड़ा माहौल का जायजा लूँ, है क्या इधर, हुआ क्या है। सच बोलना तो मना है पहले ही, जो सच बोलेगा वो जूते खाएगा। चला, अभी जूते की दुकान पे हूँ, चाचे से ही पूछूंगा। अस्सलाम वालेकुम चाचा, खुश हो? खैर चाचा, मेरे को बीबी के लिए जूते लेने हैं। बाद में लूंगा, पहले आपसे एक सवाल पूछ लूं। मेरे को सही सही बताओ कि आप वोट किसको देते हैं? नून को, नून को। नून को? हाँ जी, नून के। अभी भी उसको देंगे? हाँ जी, नून को देते हैं। जब से पैदा हुआ वोट उसको दे रहे हो। तुम लोगों के चेहरे में कोई कशिश, कोई चेंजिंग तो नहीं है। वही दरपदर हो, वही जूतियां बेच रहे हो। ये नहीं मारना, मोटी है। ये मारो, आज ये मारो, ये मारो, ये मारो। ओ चाचा, अस्सलाम वालेकुम। मैं सिंध से आया हूँ बाबा, थोड़ा जायजा लेने। नाराज नहीं होना। हाँ, क्योंकि तुम नवाब शरीफ के तक में भी हो, उसके पाड़े में भी हो, उसकी गिट्टी में भी हो। तो मेरे को ये देखो, बोलो, जो कहूंगा सच कहूंगा। मैं सच ही कहूंगा। सच के सिवा कुछ नहीं। कुछ नहीं। आप जब से पैदा हुए हैं, आप वोट किसको देते आते हैं? जब से मैं जवान हुआ हूँ, शेर को ही वोट दिया है। शेर को ही वोट देते आते हो? हमारे तो तभी तो ये चड्डियां बेच रहे हो। कोई बात नहीं, हम बेच रहे हैं तो आपका क्या काम है? आप चलो यहाँ से। ओ भाई यार, ओ यार, अस्सलाम वालेकुम चाचा, खुश है? ठीक ठाक। ये कितने का किलो है चाचा? ये 150 का किलो। 150 का किलो। मौला तुम्हारे को सलामत रहे, सारी जिंदगी इसी चौक पे धक्के खाते रहो, क्योंकि आप लोगों ने फैसला ऐसा किया है, मेरा कसूर नहीं है। चलिए, मेरे को ये बताओ कि ये जो एन ए 125 है, ये नवाब शरीफ साहब का तक है, तो आप वोट, सही से बताना, आप वोट नवाब शरीफ साहब को देंगे या इमरान खान को देंगे या पीपी को देंगे? भाई, हमने आज तक वोट ही नहीं दिया किसी को। ये कैसे चाचा? ये तो गड़बड़ है, ये गड़बड़ है चाचा। आज तक वोट ही नहीं डाला किसी नहीं, वो आपको किसी जेब कार्ड है? आपने कार्ड निकाल लिया है आपका? को। नहीं, कार्ड है हमारे पास। फिर? वोट नहीं दिया आज तक किसी को। अस्सलाम वालेकुम चाचा, कैसे हो? ये हेडफोन तो निकालो। मैंने वो मुझे आपकी बात सुनाई दे रही है। नहीं, ये क्यों हेडफोन लगाई है? ये गूगल पे चल रहे हो जहाँ? हाँ। अच्छा, इधर गडरे के ढकने नहीं है, ऐसे नहीं कहीं गिर जाओ। चाचा, मेरे को कहीं चलना नहीं है, मैं आपसे एक चीज पूछना चाहता हूँ। आप लग भी मेरे ही खानदान के रहे हो, मेरे जैसे हो। चाचा, इधर जो ये नवाब शरीफ का हल्का है, आप वोट किसको देते हो? हम इमरान खान, पीटीआई को। किसको? पीटीआई को। पीटीआई को देगो? उसमें क्या खासियत है? वो खासियत, मेरे पास इतना टाइम नहीं है लंबी बात करने का। मैंने सवारी, मैंने मुझसे टाइम में उठानी है। मैं आपसे लेकिन टाइम I लेता love हूँ। इमरान। I love Imran. I love Imran. हाँ। ओ मैं ओ बस ओ, चलो फिर यही दर पदर होगे, रिक्शे चलाते रहोगे। वरी कंहिं मुले ग़रीब 200 रुपया तड़ जा वरिता न, हुनखे गारियूं ॾींदा, मुला वॾा हरामी आहिनि, तड़ जा बि पैसा था वठनि। तड़ ॾियणु सवलो आहे? ॾुखियो आहे, सभु टपड़ धोइणा था पवन। न ॾींदो पैसा, असां बि परे खां बाल्टियूं जहिड़ी में पई वेंजारिजे, पीउ तुंहिंजो, धोऊंसि असां। असां मुला ॿधी चऊं न, तव्हांजा जनाज़ा बि था पकड़नि, पर शुक्र ई कयो जो मुला पाण में विड़ियल आहे। माण्हू मरंदो न, मुले खे छा ॾींदा? हंध ऐं खट, कल्टस गाॾी ॾे न, जंहिंमें पिणें चढ़ंदो। मुलो एसीअ में वेही फूकट हणे त पिणें जुतीअ सूधो जन्नत में। मोई जी खट माण्हू घर न रखंदा आहिनि। छो? बाबो सुम्हंदो मरी वियो, मथां मां बि सुम्हां इहा ॾई आहे। खट मारींदी आहे छा? खट मारे हा त असां सभु मुला मोहन जी खट ते सुम्हंदा। खट न मारींदी, अलाह मारींदो। هتي شڪر ٿيو جو موبائلن ڪمپنين ڪجهه نه ڪجهه پيڪيج ڪڍيا، اسان وارا ڇوڪرا دين سکن ٿا. پيڪيجن تي دين سکندا آهيو نه، 20 رپئي ۾ 2 ڪلاڪ. هاڻي 2 ڪلاڪ ڇورو ڇا ڳالهائي؟ مون کي هتي سائين غلام عليء چيو آهي اٺين بجي تائين تقرير ڪجان، مون کي پگهر نٿو بيهي، ڏيڍ ڪلاڪ ڪيئن ڳالهايان؟ 20 رپئي ۾ 2 ڪلاڪ ڇا ڳالهائن ڇورا؟ پوء مڙئي جک، هلو تون ڪٿي آن؟ مان ٿنڀي وٽ بيٺو آهيان. تون ڪٿي آن؟ مان ناليء ۾ ڪريو پيو آهيان. پٽ ٿو ڄمي ڇٺيون، ديڳيون، مينهن جي ڇيڻي جيڏا ڪيڪ. ڌيء ٿي ڄمي ڄٽ جو ٻوٿ خراب. لٺ کنيو زال تي زيپٽ ٿس. رڳو ڌيئر ٿي ڄڻي. اهڙو مڙس ماڻهو آن پٽ تون ڄڻ ڀلا. نه وڙهندا ڪيو ڪونه ري وارو زالن سان. زالن جا وڏا حق اٿو جي مان لائوڊ تي ٻڌايان نه سڀاڻي ماني پاڻ پچائيندؤ. منهنجي مولا علي جو فيصلو ٻڌ. مون کي ته اهڙي ملن تي ڪاوڙ ٿي اچي. اسان جا ملا نڪاح ڪيئن پڙهندا؟ شاهد وڪيل پڇي آيا. هو ڀلي ڪمند ۾ بيهي موٽي اچن. ها سائين پڇي آيا. پوء وري مولوي گهوٽ کي ڪن ۾. ڪن ۾ ٿا پڙهو ته ووڻن ۾ وڃي پڙهو نه هتي ڇا ٿا پڙهو. بس ڪر ملان ته بيلچا نه ٺوڪيان. نڪاح لڪي پڙهبو آ ڄٽ. گهوٽ جو به نالو وتئون ڪنوار جو به نالو وتئون. اسان ملا ڪنوار جو نالو وٺندا. مان حيدرآباد ۾ نڪاح پڙهيو هڪڙي همراهه مان کي چيو نالو ضروري آ. مون چيو ها ضروري آ. ڇو؟ مون چيو نبي سائين نالو ورتو آ. هڪ ٻيو جاتئون شادي پيو ڪري نه ان کي 17 ڇوريون آهن خبر ڪهڙي ٿو وٺي. سلام اسان جي ڇورن کي سلام نه ٿو وڻي. سلام هي انگريزي پڙهيل ٻه ٽي ڏينهن ڪنڊياري ۾ رهي ايندا پوء ڇا چوندا؟ ڪنڊياري گڊ مارننگ. ٿڪي وڃي. وري موٽر سائيڪل تي ايندا، پڇندي ڇا تي آيو آن؟ بائيڪ تي آيو آهيان. تون وساڻ آن نه ڇتو نه ٿو چئين مان ڀٽ ڀٽيء تي آيو آهيان. بائيڪ تي. ايڏو شوق آ اسان جي ڇورن کي انگريزيء جو. هاڻي مان ڄامشوري تقرير ڪئي، هڪڙو ڇورو اٿي بيٺو، اٿي، ملا! مان فل انگريزي ڳالهائيندو آهيان. انگريزي ته گڏهه به ڳالهائيندو. گڏهه هينگ ڪندو آهي نه، ڇا چوندو آهي، how are you? هڪڙي ٻروچ کي جج هنئي سزا، چي توکي 3 سال ٽيپ آ. جج کي چيائين، تو ته ٽٽ ڏئي ڇڏيو، ٻڪريون پڻهين چاريندو. واڙيو آ ٻروچ. چي ٿو ملنگن کي ڪجهه نه ٿيو، نشي ۾ ٽن هن. ۽ نشا ئي اڏي ميار ئي ڪانهي. موال به چرس پيتو، پوليس اچي ڇاپو هنيو. هڪڙو هيئن ڀڳو، هڪڙو هيئن، هڪڙو وري مقام ۾ ننڍڙي ٻار جي قبر تي هٿ کڻي. پوليس چڙي ڇا پيو ڪرين؟ چيائين بابي تي قل پيو پڙهان. اڙي هي ته ننڍڙي ٻار جي قبر آ. چيائين بابو ننڍي هوندي مري ويو.